जय श्री कृष्ण। आज आपको शिवांगी की दादी एक बहुत ही शानदार रहस्यमयी कहानी सुनाने जा रही है। तो इस कहानी में बहुत बड़ा रहस्य है। तो ये रहस्य का पता आप कहानी पूरी सुनोगे तब ही पता चलेगा। तो कृपया इस कहानी को पूरा ज़रूर सुनना, बहुत ही शानदार कहानी है। सुणा, कांई कहाणी है दिखाणी, म्हाने ठा पड़े। तो कहाणी के मांयने रहस्य तो मान लो पूरी सुण्या ही ध्यान पड़े के कांई रहस्य हो इनको। अच्छा। तो एक राजा हो। भाई राजा के कोई संतान कोनी, तो वो एक एक कर रे छह ब्याव कर लिया। अच्छा। पण छयूं राणियां के कोई संतान कोनी हुई, तो राजा बहुत दुखी हो के भाई आपणे जाणे के बाद के मांयने ई राज्य को कुण वारिस बणसी। हाँ। और प्रजा भी दुखी। सही है। तो सही दुखी हा, ई वास्ते यां करता करता राजा एक दिन जंगल में गया। जंगल में गया तो जंगल के मांयने रास्तो भटक गया। अच्छा। रास्तो भटक गया जणा तिस लाग गई एकदम जोरदार, जणा कियो भाई अब कांई करां, के कुने जावां। जणा कोई झरने की आवाज सुणीजी। अच्छा। जणा कियो भाई अठे शायद पाणी मिल सके, कोई झरने की सी आवाज आवे। हाँ, हाँ। जणा राजा भी जियां झरने कने गयो जणा बठे एक लड़की नहावे। नहावे जणा राजा तो ध्यान कोनी दियो, पाणी पीने गयो। जणा बा कियो भाई थे कुण हो? के मैं नहावे, थे अठे क्यों आया? जणा कियो मैं तो कोनी देख्यो राजा, अपूठो फिर गयो। अच्छा। अपूठो फिर गयो, कियो नहा ले भलाई, मैं तो थारे कानी देख्यो कोनी, मैं तो पाणी पीण आयो कियो। जणा बा नहा र आपकी एक जो कोई भी पहाड़ी के ओले जा र कपड़ा आपकी चेंज कर आगी। चेंज कर आगी जणा पछे पाछी आर कियो के भाई थे अठे कियां आया जंगल के मांयने, अठे तो रोजीना कोई आवे ही कोनी गे। हाँ। ई वास्ते कियो मैं अठे नहाऊं कियो। अच्छा। जणा कियो मैं तो भाई राजा हूँ, और कियो मैं तो रास्तो भटक गयो के। जणा कियो रास्तो तो मैं बता देस्यूं थाने। कियो बता देसी, पण तू कुण है के तू अठे जंगल के मांयने क्यां तांई आई है? अच्छा। कियो भाई मैं तो म्हारी भाई गरीब घर की हूँ, मैं म्हारी माँ बूढ़ी माँ है के। मैं तो दो ही माँ बेटी हां, जो अठे जंगल के मांयनूं कोई फल फ्रूट ले जाऊं और ले जार बेच दूं, बीं ऊं म्हांको गुजारो करां के। अच्छा। अर ई झरने में सदा ही नहाऊं कियो मैं। जणा कियो के भाई वो राजा है जको देख रे बीं पर मोहित हो गयो, कियो के भाई मैं अब थारूं ओरूं मिलूं जणा कठे मिलूं कियो, तू कठे मिलसी मने? कियो बियां तो मैं अठे रोजीना आऊं कियो, अठे ही मिल जाऊं, अर नहीं तो कियो म्हारो पास में ही गांव है कियो, अठे कन्ने ही गांव है। सारे ही है गांव। सारे ही गांव है। जको थे बठे आ ज्या भलाई। अच्छा। जणा राजा वा घरां आ गयो, बा रास्तो बता दियो के भाई ओ रास्तो है। हाँ। जणा बता दियो, जणा राजा पाछा घरां आ गया, जणा वो राजा है जको भी मान ले देखी लड़की ने जकी के ऊपर मान ले मोहित हो गयो, जो वो तो बीं ने सोचे, बीं के बारे के मांयने सोचे, जणा बींको मंत्री है जको कियो भाई आज थाने क्यां की चिंता होगी अती? अच्छा। कियो भाई आज जंगल के मांयने एक लड़की मिली मने, और मैं रास्तो भटक गयो, जणा बा मने रास्तो बतायो, पण मने बीं ऊं मैं ब्याव करणो चाहूँ के। अच्छा। जणा कियो कर ल्यो ब्याव, कांई ठा छयूं राणियां के कोई संतान कोनी हुई, कांई ठा हो सके बींके हो जावे। हाँ, सातवीं राणी के हो जावे। बींके सातवीं के हो जावे, कियो वो तो बढ़िया ही बात है के। हाँ, हाँ। जणा वे मंत्री सही की सहमति हूँ रे, कियो ब्याव कर ल्यो भलाई कियो। अच्छा। जणा मंत्री के सागे रे राजा पाछा जंगल में गया। जंगल में गया जणा बा बीं दिन झरने पर कोनी मिली बाने। राजा कई देर बीं ने मान ले अडीकिया पण बा झरने पर आई कोनी बीं दिन। आई कोनी, जणा राजा ने बतायोड़ो जणा कियो के भाई सारे म्हारो गांव है अठे। जणा राजा बठे उठ गया, उठ गया जणा जा रे कियो बीं ने पूछ्यो जक दिन कियो के भाई थारो नाम कांई है के? कियो म्हारो नाम तो रूपा है। हाँ। जणा वा सगळां ने पूछ्यो जणा कियो के भाई ओ घर है के। अच्छा। जणा झूंपड़ी ही, गरीब ही, जणा वा झूंपड़ी ही। हाँ, हाँ। झूंपड़ी जणा वा आपकी बैठी बैठी रोवे ही, जणा कियो के भाई तू रोवे क्यों है? कियो भाई ईंकी माँ ही खाली और बा ही कियो के अबरी कोनी, जणा कियो रोवे कोनी तो कांई करे, एकली है आ। जणा कियो राजा कियो के भाई मैं ईं ऊं ब्याव करणो चाहूँ। अच्छा। कियो भाई कर ल्यो ब्याव, ईं ऊं बड़ी म्हांके खुशी की कांई बात है। कियो भाई रूपा गांव की बेटी है तो कियो म्हांकी तो बेटी ही है। हाँ, गांव की बेटी है। कियो म्हांके लिए तो और ही बढ़िया है। बढ़िया बात है। जो राजघराणे को ठिकाणो है, म्हांकी बेटी है जिकी भाई राजकुमारी मान ले राजमहल में रेवे, राजकुमारी आळे जियां रेवे। सही है। जणा कियो म्हांके लिए ईं ऊं बड़ी खुशी की कांई बात हुए। हाँ। जणा पूरा गांव का है जका आपका बींको हंसी खुशी एकदम धूमधाम ऊं ब्याव कर दियो। अच्छा। ब्याव कर दियो, जणा राजा है जको आपको लेर आपकी नगरी में आ गयो। हाँ। नगरी में आ गयो जणा ले आयो जणा बा राणियां ने कियो के भाई स्वागत करो राणी को। जणा बे तो राणियां तो भाई स्वागत तो बस केवे जणा करे तो सरू ही, पण बे तो रिस्यां बळी बीं पर। अच्छा। कियो ईंने क्यां ने लायो है भाई, और वो रे कियो सौतन है रे लियायो और। हाँ, हाँ। जणा वा राजा तो बांकी कीं बात कोनी सुणी, बींने लेर महल में उठ गयो। उठ गयो जणा वो आपको बीं राणी ने है जो चाहण लाग गयो और बीके सागे भाई टाइम बितातो और। हाँ। जणा इयां करता थोड़ा दिनां ने है जो बा राणी जी गर्भवती होगी। अच्छा। गर्भवती होगी जणा राजा के भाई बहुत ही खुशी होगी और खुशी को कोई ठिकाणो ही कोनी, क्योंकि बां छायूं राणियां के ही कोई संतान कोनी। संतान कोनी। और बीके मान ले भाई संतान होण की उम्मीद हुई जणा खुश तो हुई राजा। हाँ, हाँ। जणा राजा खुश हुयो और पूरी नगरी के मांयने आपकी मिठाइयाँ और बंटाई, क्योंकि भाई मैं पिता बणण आलो हूँ के। अच्छा। जणा सबने ही ऐसी खुशी होगी। जणा राजा कियो, एक पुरोहित हो जके ने कियो कि भाई तू आर कोई बढ़िया बढ़िया ग्रंथ है जका पढ़र सुणाया करे। हाँ। जको जियां भाई गर्भ में बच्चो हुवे ने बीके बढ़िया संस्कार मिले बीने। हाँ, हाँ। जणा पुरोहित हो जको आंतो जको बने बढ़िया बढ़िया ग्रंथ, कोई भाई गीता है, कोई रामायण है, कोई भाई भगवान का कोई भी ग्रंथ है जका राणी ने सुणातो। हाँ, ज्ञान की बातां बतातो। ज्ञान की बातां बतातो। जणा अर दासियां ही जक्यां ने कहतो कि भाई इनकी ध्यान राख्या करो, कोई भी चीज चाहिए और है, तो राणी की ध्यान राख्या करो। राजा खुद भी राखतो। तो जियां ही राणी के मान ले टाबर होण आलो हुयो, मान ले टाइम हुयो ने, जकी टाइम ही कोई पड़ोसी देश हूँ हमलो कर दियो। अच्छा। हमलो कर दियो, जणा राजा ने तो जाणो पड़े। जाणो पड़े वो तो। युद्ध के मांयने जाणो पड़े, जणा राजा गयो, जणा बां राणियां ने सबने केर गयो कि भाई थे इनकी ध्यान राखजो, और अब ईंके भाई पूरा दिन है जणा ईंके कणां ही बच्चो हो सके। हाँ, हाँ। और दासियां ने और ने सबने ही केर गयो। अच्छा। केर गयो, पण बे राणियां तो बीने बियां ही कोनी चाहती। हाँ। चाहती कोनी, जणा सोच्यो के बे तो ध्यान राखे ही क्यां भी। हाँ, ध्यान कोनी राख्यो। जणा एक दिन कांई हो के बी राणी के जियां ही भाई टाबर होण आलो हुवे, दर्द हुवे जणा बा कियो कि भाई म्हारे दर्द हुवे जको थे दासी ने बुलाओ। हाँ, हाँ। जणा बे राणियां है जकी कोई बा आपके ही कोई मान ले जाण पहचान की जकी दासी ने बुला दी। अच्छा। बुला दी, बी दासी ने लालच दे दियो कि भाई तू ईंके बच्चो हुवे ने जके ने तू मार दीजे। अच्छा। तू केसी ने जत्तो तने धन दे द्यां। अर बी दासी ने तो बुला ली, आप है जकी बीने कियो, ऊंची सी कोठी। कियो ई कोठी के मांयने मुंह घाल ले, कियो अठे मां के तो कियो बच्चो पैदा हुवे ने जणे कियो आ ई रीत है कियो। अच्छा, वो देखा मर जाएगा ना। आ खुद नहीं, बच्चो कियो अत्ते ऊंचो पड़सी ने। अच्छा। जब बच्चो मते ही खत्म हो जाई के। हाँ, खत्म हो जाई। मतलब मारनो चावे बच्चा। मारनो तो चावे ही के। अच्छा। बांके खुद के कोई संतान कोनी जणा कियो पछे तो। हाँ। राजा है जो पछे म्हाने क्यां ने चासी के, हाँ, ईंके संतान हो जी जणा। जणा। ओ तो म्हाने नौकराणियां बणा देसी भाई। जणा ई वास्ते। जणा बा कोठी दूर तो नावड़ी कोनी। नावड़ी कोनी, जणा कियो एक घड़ो हो। अच्छा। जको कियो पाणी को भरेड़ो, कियो तू ई मुंडो दे ले कियो। कियो देखे कोनी कियो मां के तो कियो टाबर हुवे ने जणा। अच्छा, अच्छा। जणा बीको मांय तो मुंडो कोनी मायो, पण बा सोच्यो भाई आ ई रीत हुली अठे। हाँ, हाँ। जब आपकी बी घड़े के ऊपर मुंडो दे लियो, देख्यो कि आंत कोनी, आंख्यां मीच ली। और जियां ही बीके भाई टाबर हुयो जे एक एक करता बीके छह लड़का और एक लड़की होगी। छह लड़का और एक लड़की। सात टाबर हो गया। सात टाबर हुया और मान ले कन्ने कोई आयो कोनी, बा दर्द हूँ घायल और बेहोश होगी। बेहोश होगी बा तो। बेहोश होगी जणा बी दासी ने वा कियोड़ो कियो तू कही जतो तने धन दे द्यां के तू आने ईंके कोई बच्चो हुवे जके ने तू मार दीजे। मार दीजे। जब बीके बा राणियां ने कियो, सात ही मान ले टाबर हुए है, छह लड़का और एक लड़की है। अच्छा, अच्छा। जब बे आपकी कियो कि तू अठूं तो सो साफ कर दे। और सात ईंटां का कोई पत्थरां का टुकड़ा मेल दे अठे। हाँ। और आं सात्यां ने ले जा जो आं ने कठे मार बूरिया के। अच्छा। बी दासी ने कियो। जब बा दासी आपकी लेर गई जणे कियो, आपां आंतरे जंगल में जार काई करां, कियो राजा जी आले बगीचा के मांयने अठे जे बूर द्यां तो काई वे, बूरेड़ां को काई ध्यान पड़े। हाँ, काई ठा पड़े। कियो अठे ही बूर देवां। अच्छा। जब बा दासी है जकी आपकी बगीचा में लेर गई, राजा जी आले में बगीचे में लेर गई जते नी बा राणी तो भाई जियां बढ़िया बढ़िया भगवान का कोई सुणती करती, भगवान नूं राखती तो भगवान ही तो बी टेम सहायता तो करे ही ने। करे ही है। जहाँ बा दासी मारबा की कोशिश करण लागी ने, जते नी जोरदार आंधी आई। जको बीने तो दासी ने तो कीं दिख्यो कोनी। हाँ। अर बी टेम कोई परी आई आकाश में उतर। अच्छा। जको बा परी बांने तो गायब कर दिया। हाँ। सात्यां ने गायब कर दिया। जहाँ दासी ने कीं दिख्यो कोनी, जणे अब इयां कह द्यां कि मने दिख्या कोनी के भाई काई हुयो के जणा तो आपां ने कियो खुद ने मार देई बे, छोड़े कोनी। हाँ। अर आपां इयां कह द्यां के मार बूरियाई। जणा बा दासी वा कियो, मैं तो मार बूरियाई बांने। हाँ। बूरियाई जणा वा दासी ने आपको धन दे दियो घणो ही। अच्छा। धन दे दियो, जब बा तो आपकी लेर उड़गी। लेर उड़गी, बी राणी ने होश आयो, जणा बा कियो, भाई म्हारे काई हुयो? कियो कीं कोनी हुयो, कियो दे ईंटां का पड़्या कियो टुकड़ा। कियो ए हुया कियो। ए भाटा डंडा हुया। भाटा डंडा हुया, थारे कियो तू गर्भवती ही कोनी कियो। तू तो झूठी कियो, म्हाने धोखे में राख्या असे ने। अच्छा, गर्भवती ही कोनी। गर्भवती ही कोनी कियो, तू तो धोखे में राख्या। हाँ, हाँ। जब राणी करे तो ही काई करे, बीं कने कोई सबूत ही कोनी, ने बा देख्यो। हाँ, बा तो बेहोश होगी। बेहोश होगी, बा देख्यो ही तो कोनी। जणा कियो भाई आगले भगवान की आ ई मर्जी हुली कियो भाई। हाँ, हाँ। इयां कर वा राणी तो कीं कोनी आपकी भाई दुखी ही तो रोई तो और जे तड़पी तो कीं करो भलाई, पण करे तो काई करे बा। हाँ, कोई उपाय कोनी हो। जां थोड़ा दिन बाद में मान लो वो युद्ध खत्म हुयो, राजा घरां आयो। राजा घरां आयो जणे कियो राणी के काई हुयो, जणे कियो भाई की कोनी हो, कियो राणी गर्भवती ही कोनी कियो। अच्छा। कियो ने जको मैं तो देख्या जां कियो ईंटां अर भाटा पड़्या। हाँ। एर आपके ने जको झूठा ही कियो धोखे के मांय राख्या, आ सोच्यो के राजा जी मने ज्यादा चावे ज्यूं के। अच्छा। पटराणी बणन खातर ही अर आ धोखो कर्यो के। हाँ। जणा राजा बिने कियो के म्हारी नजरां हूं दूर हो जा के। कियो के म्हारी नजर के सामने आई मत ना, अर बाने मान ले दासियां ने कियो के इने ले जाओ कियो कठे ही। म्हारे बां इने काढो तो ही काढ द्यो कियो। मने अत्तो बड़ो धोखो कियां दियो आप? जणा वा वे कियो, बा कियो भाई मने काढो तो मत ना कियो, मैं अठे ही रेबा द्यो, मैं जाऊं तो ही कठे जाऊं। हाँ, कठे जाऊं। जब बिने नौकरानी बणा दी, घर को सो काम करावे, अर बे राण्या है दूसरोड़ी जकी आप तो वा पटराण्या बणेड़ी बैठी रेवे। हाँ, हाँ। अर बिकनो सो घर को काम करावे, अर बिने जचे जियां ही केवे, अर जचे जियां ही राखे। हाँ, सही है। जां इयां करता करता रे एक दिन बी राजा को प्रधान हो जको बगीचे में गयो। बगीचे में गयो जणा कियो यां फूलां की सुगंध आई जोर की। बठे बा परी है जकी छह तो बांस का लगा दिया पेड़। अच्छा। और बांके बीच में एक चंपा को पौधो लगा दियो। अच्छा। तो वो चंपा वालो पौधो है जको आपको फूलां हूं लदीजड़ो और फूल यां सुगंध आवे जको के आंतरों ही यां मान ले लोग मते ही खेंचे जावे जियां। हाँ, खुशबू आवे शानदार बीमें। जणा वो प्रधान है जको गयो। गयो जणा जार सोच्यो के आपां फूल तोड़ लेवां के। अच्छा। जे ही हाथ लगायो और हाथ लगाता ही बा चंपा के फूल के मांयनूं बा बोली बेन ही जकी, कियो भैया बांस, प्रधान फूल तोड़नो चावे, तोड़न दूं या चढ़ जाऊं आकाश? जणा कियो ना बहना ना, कियो प्रधान भी है ने जको ई मान ले मेल को है। अच्छा। राजा को प्रधान है, तो ओ आपां ने एक जको मान ले कदी कोशिश कोनी करी के भाई रानी के सागे कोई धोखो हुयो है, और हुयो है, ओ ही तो राजा ने बताने की कोशिश कोनी करी, कियो जिम्मेदार तो ओ भी है। ओ भी है सागे। जणे कियो कोनी तोड़न देणू, जतन तो बा आपको चंपा आलो फूल है जको तो आकाश के चढ़ गयो, उण चौरबियां के मांयनूं वा मिनख की आवाज आई। हाँ। आवाज आई जणा प्रधान आर राजा ने कियो। कियो राजा जी भाई मान ले बगीचे के मांयने छह तो बांस का पौधा है। बांके बीच के मांयने एक चंपा को पौधो है जको बांके मांयने फूलां का हाथ ही तो कोनी लगाण देवे। अच्छा। एर हाथ लगाता ही के मिनख की आवाज आवे। मिनख की आवाज आवे बामें। अब काई बामें राज है, काई नहीं है, थाने देखणो चाहिए, चालणो चाहिए थाने। अच्छा। जणा एक जको राजा ने कियो जाण को, जां राजा कियो वे छयूं राण्या ही जकी कियो मैं ही जास्यां। जणा कियो वो प्रधान कियो भाई रानी ने तो छोटी रानी ने ही सागे ले ल्यो कियो। कियो मैं छोटी रानी ने कियो देखणो ही कोनी चाहूँ कियो। अच्छा। जणा कियो नहीं देखणो चाहो तो काई हुवे कियो भाई सागे तो ले ल्यो, थांको काई लेवे के। हाँ, हाँ। और ही तो जावे ने। सही है। तो आ ही उड़ जीसी, थांके सागे नहीं ले जाओ तो भाई या तो भाई पालकी के मांयने आने बैठाणो तो आ पैदल उड़ जी, ईमें काई है। हाँ। पण जाण तो द्यो। जणा राजा कियो जणा ठीक है, कियो कोई बात कोनी। जां राजा अर प्रधान अर बीका मंत्री र गया र बे राण्या छयूं, छयूं गई र बा रानी बा बिने तो नौकरानी बणाएड़ी राखती जणा बा पैदल गई। हाँ। जां जार एक जको पहलपोत बड्डी रानी जकी कियो म्हारो हक बणे कियो। पटरानी मैं हूँ जको अठे ई मान ले राज्य में भी बियां कोई बढ़िया चीज हुवे जकी पर हक म्हारो बणे तो ई बगीचे में फूल है जका की पहली सुगंध मैं ही लेऊं। अच्छा। अर मैं ही तोड़ूं कियो। हाँ, बड्डी रानी ही बात ना। बड्डी रानी ही जणा। जां कियो राजा कियो जा तोड़ ले के। हाँ। जां बा जियां ही कन्ने गई का तो वो चंपा आलो पौधो जके वो फूलां हूं लदीजड़ो और नीचो जमीन पर टिकेड़ो। हाँ, हाँ। अर बा हाथ लगायो और बा कियो भैया बांस, बड्डी रानी आई है, फूल तोड़न दूं या चढ़ जाऊं आकाश? हाँ। जां कियो ना बहना ना, आ ही तो सऊं बड्डी हत्यारी है, आ ही तो सन लगाई। अच्छा। आपणी माँ ने अब कत्तो दुख दे री है, आपां ने आपणी मौत की जिम्मेदार आ ही तो है के। आ ही है। जणा इयां कियो जणा बा रानी, मान ले भाई, इयां वो क्या करें जो हक्की बक्की रहेगी बी, बा सोच्यो ओ काई यो के। बा तो आपका नु मरवा दिया। हाँ, हाँ। जणा कियो आ आवाज कियां आई? रानी तो चुपचाप आर आपकी बैठ गई। दूसरोड़ी गई तो आपकी जार हाथ लगाई और बा ही आवाज दूसरोड़ी। भी आई। छयूं राण्या एक एक कर गई जणा कियो ये तो छयूं मिलेड़ी के, ए तो आपणी मृत्यु का जिम्मेदार है के। हाँ, ए तो मारनो चावे। ए तो मारनो चावे। हाँ। आपणी माँ ने ए तो दुख दियो के। सही है। जणा छयां के मांयने आ ही आवाज आई जणा वो प्रधान कियो भाई छोटी रानी ने भेजो, कियो छोटी रानी पछे कठूं तोड़ ले कियो। ए ही कोनी तोड़ सकी जां छोटी रानी कठूं तोड़ ले। हाँ, बिल्कुल। जां कियो भेज तो द्यो, कियो थांको काई लेवे के। जब बा छोटी रानी गई जतन वो चंपा आलो पौधो है जको आर है जको जब कियो भैया बांस, आपणी माँ आण लाग री है। अच्छा। जां कियो आपणी माँ के चरणां के मांयने कियो झुक जा के तू। जणा आपकी जाणे कोई या भाई टाबर हुवे जो कोई पगां में पड़े ने, जियां पड़ गई पगां के मांयने। अच्छा, वो चंपा आलो फूल है। चंपा आलो फूल हो ने, वो हाँ, की तो लड़की तो। पौधो। हाँ। अरे कियो आपणी माँ आई है के, हाँ। जको पड़ ज्या, मान ले चरणां में पड़ ज्या अपनी माँ के। जहाँ आवाज आई जना क्यो बा रोण लागी, क्योंकि भाई इयां कियां आवाज आई, बिन इयां लाग्यो कि इयां बीके चंपा आळे पौधे के जियां बा हाथ फेर्यो ने, हाँ, हाँ। जियां बिन इयां लाग्यो जाणे कोई मैं म्हारे टाबर के ही हाथ फेरूं। अच्छा, जियां वो पगां में पड़्यो, जब बा हाथ फेर्यो बी पर। चाहे इयां बिन इयां लाग्यो जाणे के म्हारे टाबर पर ही मैं हाथ फेरूं। हाँ जी, हाँ। जियां लाग्यो और बा राणी अनुभव हुयो। अनुभव हुयो और बा रोण लागी राणी। अच्छा। रोण लागी जण राजा आयो, आर हाथ लगायो, जण कियो, भई या बांस है। महाराज खुद आया है, तोड़न दूं के फूल? जण कियो, महाराज काई क्यो जिम्मेदार कोनी, आपणी मृत्यु का जिम्मेदार तो महाराज ही है। आपां ने कदी ढूंढने की कोशिश करी के? कोनी करी, पता ही कोनी लगायो कदी। बे मान लो बे गर्भवती तो ही, हाँ। अब टाबर हुया तो बे मान लो गया कठे और कठे, पता ही कोनी लगायो। क्यो महाराज काई जिम्मेदार कोनी, आपणी मृत्यु का जिम्मेदार तो महाराज ही है। महाराज भी है सागे। हाँ। आपां कदी ढूंढने की कोशिश कोनी करी, कदी इयां कोनी सोच्यो कि भाई राणी के सागे काई धोखो हुयो, राणी के काई पैदा हुयो। हाँ, हाँ। आ भी कोशिश कोनी करी। अच्छा। जणा राजा है जो सोच में पड़ गयो कि भाई आ काई बात हुई के कोई न कोई धोखो तो महल के मांयने हुयो है, म्हारे लारूं, म्हारे गया बाद में कोई न कोई षड्यंत्र रच्यो है के। हाँ, कोई धोखो हुयो है। जणा राजा खुद कियो कि भाई काई बात है जकी थे मने बताओ तो सरी भाई, थे कुण बोलो के काई है के, हाँ, हाँ। काई राज है, इयां तो मने क्यो ध्यान काई पड़े। काई ध्यान पड़े। जणा बे छह बांस अर एक वो चंपा आळे पौधे के मांयनूं कियो, मैं छोटी राणी के ने जको छह तो लड़का और एक लड़की, म्हे सात बहन भाई हुया। हाँ। जको बड़ी राणी दासी ने धन देई, हाँ। लालच देई, अर कियो बिन कियो कि तू मार भूरिया के। अच्छा। जको जियां ही बा बाग के मांयने आई ने, जद जोर की आंधी आई, और बी टेम ही आकाश में परी उतरी, तो बा परी है जकी म्हाने तो बा छुपा दिया। और बी की जगह ही है ने जको छह बांस है और एक चंपा को पौधो लगा दियो। लगा दियो। के भाई ध्यान पड़े कोई देखे जणा। हाँ, हाँ। तो कियो राजा कियो कि अब मैं काई करूं, थे भाई असली रूप में कियां आवो के? कियो भाई थे भगवान नूं ही प्रार्थना करो। जब भगवान नूं प्रार्थना करी, भगवान कियो कि भाई गलती होगी बहुत बड़ी, म्हारे लारूं षड्यंत्र रच्यो गयो महल के मायने, हाँ, हाँ। और म्हारी राणी के सागे धोखो हुयो है, तो थे म्हारा है ने जो पुत्र पुत्री है जका मने दे द्यो। अच्छा। जणा जियां ही 5-6 साल का टाबर हुए ने, हाँ। जत्ता बींके राजा के सामने प्रकट हो गया। बा परी है जो छुपाएड़ा हा बींका, हाँ, परी का। हाँ। जब बे सामने आ गया, सगळी बात को ध्यान पड़ गयो राजा ने। जणा राजा कियो, आं छयूं राणियां ने कियो मृत्युदंड दे द्यो के। अच्छा। जणा बा राणी, छोटी राणी, जकी कियो, देखो आज आपणी नगरी के मांयने खुशी को, बहुत ही खुशी को दिन है। हाँ, खुशी को दिन है अभी, मान लो थाके छह लड़का और एक लड़की सातूं वापस मिल गया। सातूं थाने पाछा मिल गया, थाके भाई पूरी संतान है जकी मिल गई, तो आज तो आपां के खुशी को दिन है। हाँ, हाँ। आंने मार और भाई क्यों दुख को पात्र बणो थे, क्यों पाप का भागी बणो? सही है। जणा राजा कियो, मैं आंने राखणी कोनी चाहूँ के। ए थारे सागे अत्तो बड़ो धोखो कर्यो, मान ले तने दुख दियो, तो भी थारे के मांयने तू आं ताई अत्तो करे। हाँ। जणा कियो नहीं राजा जी, कियो आंने मारो तो मत ना के। जणा राजा कियो भाई आंने मृत्युदंड नहीं देवो तो आंने कारागार के मांयने ले जार नाख द्यो के। मैं आंने देखणो ही कोनी चाहूँ के अभी। अच्छा। जणा बी छोटी राणी के तो वा बे पुत्र पुत्री हो गया, बांने तो महल के मांयने ले गयो, आपके पुत्रां ने चोखा भाई पाळ्या, अर बां राणियां ने जकी कारागार के मांय राळ दी, क्योंकि भाई आंने कम कम आंने सजा तो मिलणी चाहिए, ए ईंके सागे गलत कर्यो तो। सही है। तो आ कहाणी थे पूरी सुणस्यो, जद ही थाने ध्यान पड़सी के ईं कहाणी को काई रहस्य हो, कींके सागे, राणी के सागे बे काई कर्यो, काई नहीं कर्यो, तो पूरी जरूर सुणज्यो। हाँ, बहुत ही शानदार कहाणी सुणाई भाई तू तो। और बढ़िया लाग जा तो चैनल ने सब्सक्राइब, लाइक और शेयर कर दिया, और मान लो कमेंट में जरूर बता दिया कि कहाणी थाने किसीक लागी। और आज के लिए तो राम राम, जय श्री कृष्णा, राधे राधे। कहानी पूरी सुनने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले वीडियो में। जय श्री कृष्णा, राधे राधे, जय गौ माता।